जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज ना मैं आ गे हाँ अभी कोचिंग से और अभी होथे शाम के टाइम। देख सकते हो बाहर ला, ए दे ऐसे टाइप के नज़ारा है। और अभी मोर बनत हे खाना पीना और इतना टाइम से ही मैं फ्री होता संगवारी हो, तो ब्लॉग तो आजकल शूट नहीं हो पाते है ना, आप मन समझ सकत हो। और आते साथ ही मोर ड्यूटी लग जाथे, खाना बनाए, सब्जी बनाए। ये देखो धनिया पत्ता तोड़ के लाए हम बारी ले, मतलब हमन के मेरे पीछे में जगह है मोर दाई है। तो संगवारी हो, अभी ना बनाहूँ मैं हाँ बंधा गोभी के सब्जी, जेला मैं हाँ एक केटली में काट के रखे हवा। और अभी भात ह खौलत हे, देख सकथो। तो मैं पसा लेथो, तब मिलथो आप मन ला, बने रहो वीडियो में। हमन के ना सदस्य वाला आज मीटिंग रहिस हवय, त ना मैं हाँ गे रहे हाँ, तो कोचिंग से मैं डायरेक्ट ना वही कती मीटिंग में चल रहे हाँ, है ना। तो ओकर मैं अपन संगवारी मन के साथ एक ठो मतलब वीडियो बनाए हाँ, तो ओला क्लिप में लगाए हाँ, तो आप मन देख लू वो क्लिप ला। अउ हमन के ग्रुप हवय ना, तो उतना झन हमन सदस्य हन, बहुत झन हन, लेकिन आज ना बैठक रहिस, अउ मन नहीं आ रहिस, अउ मन आ रहिस हवय, त मन के साथ मोर बोलचाल, मोर संगवारी मन से मिल लूँ, ठीक है। चलो बने रहो वीडियो में, आगे क्लिप ला लगा दिए हाँ, देखो और एंजॉय करो और सब्सक्राइब करो चैनल ला। दादा, दीदी, अत्ते, वाह, वाह। ए मल्ला, इतना झन मोर संगवारी मन हरे। चल आवाज, ए, फोटो खींचे जाहो। मोर ब्लॉग में दिखा था तू मन हा। हेलो संगवारी हो, कहा तो। आज ना तुमन ला, ए जतके झन है ना, सब मोर समूह के ना सदस्य है। ए अध्यक्ष है जी, और मैं सचिव हूँ, ए हाँ। सचिव। हाँ, तो चलो बने रहो वीडियो में। सब कोई बैठक में मैं आ रहे हैं संगवारी हो, वो ना घर जाबो इतना टाइम, और ना साथ में नेत्र शिविर वाला भी ला थोड़ा सा अटेंड करे हमन हा 2-4 मिनट। तुमन ला कैसे लगिस बतावा तो। हमारा बहुत अच्छा लगिस। बाद में आप लोगन देवो करे, हाँ, सही बात है। लेकिन मरबो ना, जब भी मरबो तब भी देबो। हाँ, अभी तो मरे नहीं है तो नहीं देवन, हाँ। मर जाबो तो दे देबो, है ना? हाँ। तो चलो बने रहा वीडियो। यहाँ तो दे देवा, तो हूँ ना, इसमें तो हाथ दे सकत है भाई। संगवारी हो, आज हमन के गांव के ब्लॉग, अरे यार, महू ल कपड़ा लेना है यार। हाँ, ये देख सकते हो। और यहाँ पास रहिस हे हमन के मीटिंग उप स्वास्थ्य केंद्र में। और आज मार्केट लग गे हे, पीछे में मीटिंग रहिस हे। और कपड़ा देखा था यार, ये रखे, हाँ, यहाँ पास थोड़ा सा मोर बन कटा रेडी है। और यह तेल गरम होथे, फिर डालहूँ। अभी तो चलो काम कर लेथन कुछ कुछ अउ। प्याज, है ना? लेकिन इतना कम नहीं करेगा संगवारी हो। अभी मैं काट डरे हव टमाटर अउ धनिया। अब ए मत सोचे संगवारी हो कि टमाटर सस्ता होए के बावजूद भी साक्षी हा इतना कम टमाटर काबर डालत हे करके, लेकिन सब्जी थोड़ा सा नहीं है संगवारी हो, तो मैं काय करव। वैसे तो संगवारी हो, वैसे ना मैं हाँ अब्बड़ कन सब्जी बनाथा तो डालथा टमाटर ज्यादा, लेकिन ना अभी आप मन कति पता चलाथे, हमर कति तो एकदम सस्ता हो गया संगवारी हो, एकदम ज्यादा महंगा भी नहीं ना, एकदम ज्यादा सस्ता भी नहीं, लेकिन मीडियम रेंज में है। और धनिया भी इतना सारा काटे हुई है, ऐसे करके कमेंट कर सकते हो आप मन, तो मैं बताया था फोकट के धनिया है हमारे घर के, ये दे। लेकिन ना घर के धनिया के स्वाद ही अलग रहथे संगवारी हो, काबर बताओ, मस्त खुशबू आत धनिया ह, एकदम टेस्टी टेस्टी ऐसे वाला। तो अभी मैं बना लेता हूँ खाना सब्जी, फिर बाद में मिलूँ आप मन ला रात के, या तो बीच में भी मिल सकते हो, तो बने रहो।